अस्सलाम वालेकुम दोस्तों, मां इलाही बशो ॼण तव्हां सां गॾु आहियां ख्वाजा मोहम्मद ज़मान लवारी वारे जे शेरनि सां गॾु। अॼु हिते हिन जो हिकिड़ो ॿियो बेत खणी मां तव्हांजे साम्हूं हाज़िर थियो आहियां ऐं इहो बेत आहे तासीं तू न फ़क़ीर जासीं सांग सिसीअ जो। तासीं तू न फ़क़ीर जासीं सांग सिसीअ जो, माणियो तिन मलीर जिन जुस्सो माल मुबाह कयो। इते पहिरियों मां लफ़्ज़नि जी मानाउनि खे वज़ाहत सां कंदो हलां, उन खां पोइ इन जी थोरी वज़ाहत कंदुमि। मां चए थो तासीं माना उन वक़्त ताईं तू न फ़क़ीर, तासीं तू न फ़क़ीर, उन वक़्त ताईं तूं जेको आहे फ़क़ीर नथो थी सघीं। फ़क़ीर माना फ़िक़े वारो आलिम नथो थी सघीं। जासीं सांग सिसीअ जो माना सांग माना फ़िक्र। हिते जेकॾहिं तोखे पंहिंजे सिसीअ जो पंहिंजे साह जो तोखे फ़िक्र आहे, उन वक़्त ताईं तूं आलिम या वॾो कोन थो थी सघे, इल्म वारो ॼाणू कोन थो थी सघीं। छाकाणि चलो माणियो तिन मलीर जिन जुस्सो माल मुबाह कयो। माणियो तिन मलीर, माणियो माना मिलियो, मलीर माना ख़ालिक़े काइनात सां जेको आहे सो मुलाक़ात। माणियो तिन मलीर, हिते मलीर जी जेका इस्तिआरे में इस्तेमालु कया आहे उहो ख़ालिक़े काइनात सां मुलाक़ात जे लाइ इस्तेमालु कया आहे। त उन्हनि मलीर माणियो, उन्हनि पंहिंजे महबूब सां मुलाक़ात माणी, उन्हनि पंहिंजे ख़ालिक़ काइनात सां पंहिंजे परवर सां मुलाक़ात माणी आहे जिन जुस्सो माल मुबाह कयो, जिन दुनिया जे माल जी, धन जी, दौलत जी का परवाह न कई आहे। जिन दुनिया जे माल जी परवाह कई आहे उहे हमेशह ॿाहिरि रहिया आहिनि। उन्हनि खे ख़ालिक़ काइनात जी उहो क़ुर्ब ऐं उहा मुहबत न मिली जेका उन्हनि खे मिलणु घुरिजे। हा, इन जे करे ई जेको आहे सो हिते ख्वाजा मोहम्मद ज़मान लवारी वारो वाज़े थो करे तासीं तू न फ़क़ीर जासीं सांग सिसीअ जो। उन वक़्त ताईं तूं वॾो आलिम, वॾो ॼाणू, वॾो मुअल्लिम नथो थी सघी जेसि ताईं तोखे सांग सिसीअ जो आहे। त असांखे जॾहिं पंहिंजे जान जो फ़िक्र हूंदो त असां कहिड़े नमूने सां इल्मु हासिलु करे सघंदासीं, कहिड़े नमूने सां उन ॻाल्हि खे ॼाणे सघंदासीं जेका ख़ालिक़ काइनात ॾे असांखे सिखी वठी अची। इन जे करे ई छाकाणि ही वहदती रमज़ूं आहिनि, इन्हनि वहदती रमज़ुनि खे सम्झण जे लाइ असांखे उन फ़लसफ़े, उन फ़िक्र खे ॼाणणो पवंदो, सम्झणो पवंदो जेका हू ॻाल्हि करे थो। चलो माणियो तिन मलीर, उन्हनि मुहबत माणी, उन्हनि जेको आहे सो मुलाक़ात माणी ऐं उन्हनि क़ुर्ब माणियो जिन जुस्सो माल मुबाह कयो, जिन इन धन खे, दुनिया खे, दौलत खे का अहमियत कान ॾिनी ऐं उन जी का परवाह कोन कई। अल्लाह हाफ़िज़।